ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। चाहे आग गगन में बरसे, चाहे पानी को मन तरसे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। पाय लागों भटरी महाराज। खुश रह बेटा, खुश रह। बैठो महाराज, आज एती कैसे आना होइस? हव बेटा, बैठबेच करबो। अउ तोर धंधा पानी कैसे चलत हे? काला बताबे महाराज, पानी गिरत नइये अउ धंधा चलत नइये। तोर घर में लक्ष्मी के भंडार हे बेटा। हव, चार पहिया आही, चार पहिया। सही में महाराज? हव बेटा, एक बार तोर धंधा चल जाए, फिर देखबे। अरे वहीच तो नइ चलत हे महाराज, बैठे बैठे बोर होवत हों। चल भाई, कुछ गप सप सुना। अरे का सुनाओं बेटा, अभी आवत आवत रद्दा में बड़ा जंजाल हो गे रहिसे। अच्छा, का जंजाल हो गे महाराज? अरे का बताओं बेटा, तुंहर गांव के गौंटिया ल जानथस नहीं? हाँ, ओला नइ जानों महाराज, का हो गे? अरे काला बताओं बेटा, वो गौंटिया घर के गाड़ी बैला में एक ठो मुरई ला जोर के लात हे। एक ठो मुरई महाराज? मोला पता रहिस बेटा, तैं सुन के हंसबे, तैं का कोनो भी हांसही, फेर वो अइसने तइसने मुरई नइ होय, एके ठा मुरई हा पूरा एक गाड़ी बैला होय हे। हैं? बाप रे, अतका बड़े मुरई? हव बेटा, अउ गौंटिया घर के बड़े बड़े बड़ारी बैला मन फंदाए हे, तभो ले ओला खींचे नइ सकत हे। अच्छा, कति करा महाराज? अरे वो तुंहर गांव आए के पहिली नरवा पड़थे नहीं, उही मेर बेटा। सही में अतका बड़े मुरई महाराज? हव बेटा, मैं तो देख के दंग रहि गेंव। अच्छा, काला महाराज? गौंटिया घर के दू ठन बड़ारी बैला फंदाए हे बेटा, अउ गांव भर के मन पीछू धान ले ढकेलत हे, तभो ले वो नरवा में गाड़ा चढ़त नइ हे। हैं? बाप रे, अतका बड़े मुरई मैं तो कभू नइ देखे हों महाराज। महूं नइ देखे रहेंव बेटा, आज पहिली बार देखे हंव। महाराज, बुरा नइ मानहू तो एक ठन बात कहंव का? बिल्कुल, बोल ना, लेकिन बुरा मानने वाली बात नहीं होना चाहिए। महाराज, मैं का कहत रहेंव, एक कन मोर दुकान ला तुमन देखहू का? बिल्कुल बेटा, एक कनी काबा, पूरा देख देबो। आपके मेहरबानी महाराज। अच्छा बेटा, फिर ये तो बता, तैं जाबे कहाँ? का हे महाराज, बात दरअसल ये हे कि अतका बड़ मुरई मैं जिंदगी में कभू देखे नइ हों, तो मैं मुरई ला देख के आवत हों, मोर आत ले आप दुकान ला संभाले रहव। ये भटरी महाराज ला कामे फांस दे बेटा, लेकिन जुबान दे डरे हंव, त मैं तोर दुकान ला देखहूं, तैं निश्चिंत होके जा। बड़ मेहरबानी महाराज, मैं अभी गेंव अउ अभी आत हों, मोर दुकान ला देखे रहू ना। हव बेटा, तैं निश्चिंत होके जा, अउ मन भर देख के आबे। ठीक हे महाराज, मैं अभी जात हों अउ अभी आत हों। ये तो चल दिस, बहुत अच्छा मौका हे, मौका के फायदा उठाना चाहिए। हाँ, खुश रह, खुश रह। अरे, अब दांत काबर दिखावत हस? पाँव पर डरे ना, अब जा। आ तो देबे। दुकान वाला नइ हे बेटा, तैं बाद में आबे, जा। आ तो देबे। अरे बोलेंव ना, दुकान वाला नइ हे। अच्छा, का लेना हे बता। आध मोला दे तो। हैं? काला तोला देवंव रे? आध मोला दे तो। दुकान में कोनो नइ हे बेटा, जा बाद में आबे। आ तो देबे। अबे इहाँ ले जा केहेंव ना, मोर सरी काम ला बिगाड़त हस। आध मोला दे तो। अबे तोही ला दुहूं, लेकिन काला देवंव बताबे। आध मोला दे तो। तैं इहाँ ले भाग बाबू, नहीं तो बहुत मार खाबे आज। अरे बैसाखू, का लेबे रे? आध मोला दे तो। अच्छा अच्छा, नइ हे बेटा, सिरा गे हे, काली लेगबे, ठीक हे, अभी जा। अरे, तैं कैसे जल्दी आ गे बेटा? काला महाराज, काय बताएंव, वहाँ तो कुछुच नइ हे। का कहे बेटा, कुछुच नइ हे? हव, आप मन मोला बना देव लागथे। अरे नहीं बेटा, मैं तोला काबर बनाहूं जी, तोर जाए म दरअसल देर हो गे। देर हो गे? कैसे महाराज? देख बेटा, गाड़ा बइला ला गांव भर के मन धक्का देवत रहिसे। हाँ तो? अरे बेटा, गाड़ा बइला नरवा में चढ़ गे होही, अउ ओला सहर लेग गे होही। हव, हव महाराज, मुही ला जाए में देर हो गे लागथे। अउ नहीं तो का, मैं झूठ थोड़े बोलत हंव जी। हव। अच्छा महाराज, हमर सेठानी नइ आइसे का? आय रहिसे बेटा। आय रहिसे? का मतलब? मतलब ये कि आय रहिसे अउ चल दिस। चल दिस? कहाँ चल दिस? अब का बतावंव बेटा, मोला त बताए में घलो शरम आवत हे। हैं? शरम आवत हे? का बात हे महाराज? सीधा सीधा बता। अब तैं हर अतका जिद करत हस, त फेर सुन। हाँ महाराज, जल्दी बता, कहाँ गिस सेठानी ह? तोर जाए के बाद मैं इही करा बइठ के दुकान के रखवाली करत रहेंव बेटा। अरे सेठानी कहाँ गिस तेला बता महाराज। अरे उही ला तो बतावत हंव बेटा। हाँ हाँ, ले जल्दी बता। इही करा बइठ के तोर दुकान के रखवाली करत रहेंव बेटा, तहां सेठानी नाश्ता लेके आइस। फिर का होइस? नाश्ता ला सुंदर हाथ में धर के आइस, तहन मोला पूछिस, बेटा, हमर सेठ कहाँ हे, अइसे किथे। अच्छा, मोर बारे में पूछिस? हव बेटा, मैं कहेंव काम से गे हे, थोड़ा देर में आ जाही। अच्छा, फेर का होइस महाराज? का होही बेटा, दुनों के बात चलतेच रहिस हे, तहन एक झन पल्सर वाला आके तोर दुकान के आगू में खड़ा होइस। हैं? पल्सर वाला? फिर का होइस महाराज? जल्दी बता। का बताऊं बेटा, मोर आगू में सब होगे, मैं देखते रह गेंव अउ कुछू करे नइ सकेंव। हैं? का होगे महाराज? अरे, वो पल्सर वाला हा तोर सेठानी ला इशारा करिस। अच्छा। हव बेटा, तहन सेठानी घलो ओला इशारा करिस। हाँ, हाँ। हव बेटा, तहन दुनों झन एक दूसरा ला इशारा करिस। ये तोर इशारा विशारा ल छोड़ महाराज, आघू का होइस तेला जल्दी बता। अरे होना का हे बेटा, तोर सेठाइन किथे, महाराज दुकान ला देखत रहिबे, मैं थोड़ा आवत हूँ। हैं? अइसने किहिस सेठाइन हा? हव बेटा, अइसने किहिस, तहन वो पल्सर वाला संग बइठ के भाग गे। कतेक भागे महाराज, बता तो। ये दे इही दाहन भागे हे बेटा, अउ अभी भागे हे, जादा दुरिहा गे नइ होही। महाराज, ते मोर दुकान ला देखत रह, मैं अभी ओला पकड़ के लावत हूँ। हव बेटा, जल्दी जा अउ आराम से आबे। चलो, ये तो गिस। अब एकर पहिली कि वो फोनतरू टूरा फिर आ जाए, अपन काम करना चाहिए। पाँव परत हँव महाराज। हाँ, खुश रह बेटी, खुश रह। अई, सेठ ह नी दिखत हे, कहाँ गे हे महाराज? झन पूछ बेटी। अई, हव ले नी पूछँव। मोर कहे के मतलब हे कि मैं बता नी सकँव बेटी। अई, त झन बता महाराज। मोर मतलब हे बेटी कि मैं अपन मुँह से कइसे बताऊँ कि सेठ कहाँ गे हे? अई, अइसने कति जगह गे हे महाराज? बहिर बइठे गे हे का? मजाक के बात नी होय बेटी, यहाँ तोर घर उजड़ने वाला हे। अई या, का होगे महाराज? कहाँ गिस हे सेठ ह? सुन सकबे, बताहूँ तेन ला। अई, अब तो डर लागे ल धरिस ने महाराज, जल्दी बता, सेठ कहाँ गे हे? तोर सेठ ह दुकान में माछी मारत बइठे रहिस बेटी, तहन मैं आयों, मैं आयों तहन जुहार भेंट करिस। सेठ कहाँ गिस तेला बता महाराज, एती ओती झन लमा। उही बात ला बतावत हँव बेटी, थोड़ा देर बस तोर दुकान म होय रहिस हे, तहन एक झन स्कूटी वाली आके तोर दुकान के आघू म रुकिस। अई, त का होइस महाराज? कतको झन स्कूटी वाली मन आके रुकथे। रुकत होही बेटी, लेकिन ये ह कतको झन वाली नइ रहिस हे। अच्छा, कइसे महाराज? वो ह कुछु सामान वामान ले नइ आ रहिस बेटी, वो खड़ा होके तोर सेठ ला निहारत रहिस। अई हाँ। हव बेटी, थोरकिन देर बाद तोर सेठ ला देख के मुस्कुराए लागिस। अई, वो स्कूटी वाली ह? हव बेटी। अइया, तहन का होइस महाराज? तहन काय होही बेटी, सेठ घलो ओला देख के मुस्कुराए लागिस। अच्छा, फेर का होइस महाराज? का होही बेटी, दुनों झन एक दूसरा ला देख के मुस्कुराए लागिन। अई, अइसने करिस सेठ ह? रुक ले, ले बताहूँ तोला। हव बेटी, तहन वो स्कूटी वाली ह टच ले आँखी मारिस सेठ ला। अई, रहा ले ले, तहूँ ल बतात हँव स्कूटी वाली, तोर जौहर होवय तो। तहन सेठ ह मोला किहिस बेटी। का किहिस महाराज? महाराज, तैं मोर दुकान ला देखत रह, मैं थोड़ा देर में आवत हूँ। ओ माय गॉड, अइसने किहिस हमर सेठ ह? हव बेटी, अउ वो स्कूटी वाली संग बइठ के भाग गे। अई, रहा ले ले स्कूटी वाली, तोल बतात हूँ। कति अंग गे हे महाराज, दुनों झन बता तो मोला। ये दे इही अंग गे हे बेटी, अउ अभी अभी गे हे, जादा दूर या नइ गे होही। अई, मोर करम फूट गे महाराज, ते मोर दुकान ला देखे रह महाराज, मैं अभी ओला पकड़ के लानत हूँ। हव बेटा, जल्दी जा अउ आराम से आबे, मैं तोर दुकान ला देखत हूँ। दोस्तों, वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, अपने दोस्तों को भी शेयर करें। अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें।